देखो भाई लोग, अमलेश नागेश के पॉपुलैरिटी के बात करबे त अमलेश नागेश के वीडियो ह ना बहुत ज्यादा तबाही रथे, काबर कि अमलेश नागेश के हर एक वीडियो ह एक टीवी शो के तरह हरे। जैसे कि कुछ एक धारावाहिक ह बहुत ज्यादा पॉपुलर रथे अउ आदमी मन ओकर एपिसोड के बहुत ज्यादा इंतजार करत रथे ना, वैसने हमर छत्तीसगढ़ के आदमी मन ह अमलेश नागेश के वीडियो के इंतजार बेसब्री के साथ करत रथे। छत्तीसगढ़ में चाहे लइका हो, चाहे जवान हो, चाहे सियान, सब अमलेश नागेश ला जानथे अउ ओला मानथे घलो। देखो, भाई के वीडियो के किरदार मन के बात करबे त अमलेश नागेश भाई ह ना, वो किरदार मन में जान डाल देथे, चाहे बाबूजी हो, बड़े काका, घुंघरू या माता जी, अउ सबले बड़ी बात भैरा काका। सब किरदार अपन आप में यूनिक हावे। लेकिन बात करबे भैरा काका के, त भैरा काका के किरदार सबसे जबरदस्त हावे, काबर कि ओकर बिना ना वीडियो ज्यादा मजा नहीं। अमलेश नागेश के वीडियो के एक बहुत बड़ी खास बात ये हरे कि अमलेश नागेश के वीडियो ह ना गांव के परिवार मन से पूरी तरह से रिलेट करथे कि गांव में रहन सहन कैसे रथे, गांव के परिवार मन कैसे रथे, सब ला एकदम फनी अंदाज में दिखाथे अउ देखे में मजा घलोक आथे। आजकल ये भागदौड़ भरी जिंदगी में ना काकरो पास टाइम नहीं रहे कि कोई दो पल हंस बैठ के गुठिया ले, लेकिन कोयतुर अमलेश नागेश ह एक बहुत बड़े काम करथे कि वो अपन वीडियो के माध्यम से सब ला हंसाथे, गुदगुदाथे। अउ आजकल कोई ला हंसाना ना मामूली बात नहीं है। ये तो रहिस अमलेश नागेश के वीडियो के छोटे छोटे खास बात, लेकिन अगर आप मन ये वीडियो ला अच्छा से सपोर्ट करहू तो मैं एकर से रिलेटेड एक अच्छा से वीडियो बना के लाहूँ। तो चलो, आप मन से मिलथन अगले वीडियो में। अगर आप मन ये वीडियो में नया आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।